ڈی آئی جی آپریشن فیصل کامران کی کھلی کچہری میں خواتین کی ہراسگی کی شکایات موصول۔ فیصل کامران کا خاتون آفیسر کی موجودگی میں تصدیق، قانونی کارروائی کا حکم۔ ایس ایچ اوز گلبرگ، مناوا، لیاقت آباد کو نواب ٹاؤن کو احکامات جاری کیے۔ کھلی کچہری میں لین دین، فراڈ سمیت دیگر عوامی شکایات موصول ہوئی ہیں۔ ڈی آئی جی آپریشن کی متعلقہ افسران سے موقع پر ہی جواب طلبی۔ پولیس سے متعلق شکایات پر ایس پی اقبال ٹاؤن کو انکوائری کا حکم دے دیا۔ مزید جان لیتے ہیں مدثر حسین سے۔ مدثر بتائیے گا۔ جی بالکل، ڈی آئی جی پریشد نے اپنے آفس میں کھلی کچہری کا انعقاد کیا اور خواتین ہراسگی کی شکایت جو ہے وہ کھلی کچہری میں موصول ہوئی۔ ایس ایچ او گلبرگ، مناوا، لیاقت آباد اور نواب ٹاؤن کو احکامات جاری کیے۔ خواتین اور بچے، ڈی آئی جی پریشد کا کہنا ہے کہ ریڈ لائن ہے، ایسے جرائم اور زیرو ٹالرنس پالیسی ہے۔ کھلی کچہری میں لین دین، فراڈ، جھگڑوں سمیت دیگر عوامی شکایت بھی ڈی آئی جی نے سنی۔ شکایت والے علاقوں کو پولیس افسران بھی جو ہے وہ ویڈیو لنک ان کو حاضر کیا۔ کھلی کچہری میں ڈی آئی جی پریشد نے متعلقہ افسران سے موقع پر جو ہے وہ جواب طلبی کی۔ پولیس سے متعلق شکایت پر ایس پی اقبال ٹاؤن کو بھی جو ہے وہ انکوائری کا حکم دیا۔ اس کے علاوہ لین دین اور فراڈ کی شکایت پر ایس ایچ او شمالی چونی نواب ٹاؤن چونگ کو میرٹ پر کارروائی کرنے کا حکم دیا۔ اس کے علاوہ دستاویزی ثبوت دیکھ کر قانونی کارروائی جو ہے وہ عمل میں لانے کی بھی ڈی آئی جی پریشد نے احکامات جاری کیے۔ سب سے ڈی آئی جی پریشد کا کہنا ہے کہ اقدامات کی تقسیم سے غلط اندراج کرنے پر سخت کارروائی ہوگی۔ عوام کی سہولت کے ساتھ ساتھ انصاف کی فراہمی کو بھی ڈی آئی جی پریشد نے کہنا ہے کہ جو ہے وہ ان پر عمل درآمد کیا جا رہا ہے۔ ان کا مزید کہنا تھا کہ مظلوم کی جو ہے وہ سہولت کے لیے میرے آفس کے دروازے کھلے ہیں، کوئی بھی جو ہے وہ میرے آفس میں آ سکتا ہے۔ ان کا مزید کہنا تھا کہ سائلین کے ساتھ جو ہے وہ بروقت انصاف جو ہے وہ کیا جائے گا۔ جی ٹھیک ہے مدثر، بہت شکریہ۔ لاہور میں تمام دن موسم مختلف انداز بدلتا رہا۔ صبح کے اوقات میں ہونے والی بارش کے بعد بھی حبس کی کیفیت شہریوں کا امتحان لیتی رہی۔ محکمہ موسمیات نے 10 جولائی تک موسم کی موجودہ صورتحال برقرار رہنے کا امکان ظاہر کیا ہے۔ موسم کے بارے میں مزید تفصیلات بتا رہی ہیں سہیل کیسر۔ سہیل بتائیے گا۔ دیکھ لیں یہ موسم کی تبدیلی، یہ محسوس ہی نہیں ہو رہا کہ آج صبح کے اوقات میں لاہور میں اچھی بارش برسی کہ اب تو سورج ایسے کھل کھیلنے میں کامیابی حاصل کر رہا ہے، اور اس کے ساتھ جو حبس کی کیفیت ہے جناب، وہ بھی اس کی بھی من موج ہے کہ وہ جو چاہے کرے، کہ اسے بھی اپنا روپ دکھانے کا موقع مل گیا ہے۔ اور لاہور کا موسم اس وقت یکسر تبدیل دکھائی دے رہا ہے، اور میں تو بار بار وہ سین یاد کر رہا ہوں صبح کا کہ جب اتنا اچھا اور اتنا خوبصورت موسم تھا کہ کس طرح سے آسمان پر کالی گھٹائیں چھائی ہوئی تھیں، کہیں پر رم جھم، کہیں پر بوندا باندی، کہیں پر بارش، کہیں پر تیز بارش، کہیں پر ہلکی بارش، یہ تمام سلسلہ چلتا رہا، اور محسوس ہوتا تھا جی کہ بس آئندہ 2-3 روز تک کسی طرح موسم کی صورتحال برقرار رہے گی۔ لیکن ہمیں بخوبی علم ہے جناب کہ مونسون کے دوران موسم جو ہے گرگٹ کی طرح رنگ بدلتا ہے، اور اس نے پھر رنگ بدلا ہے، اور اس وقت حبس کی اچھی خاصی کیفیت محسوس ہو رہی ہے، اور سورج بھی اپنی معمولی سی چمک دمک دکھا کر بہت خوش ہو رہا ہے۔ اب محکمہ موسمیات کی طرف سے یہ بتایا تو کیا ہے جی کہ کچھ بارش وارش کے آج دن کے باقی اوقات میں امکانات ہیں، لیکن ہمیں لگ نہیں رہا کہ آج مزید بارش برسے گی۔ بہرحال کچھ کہا بھی نہیں جا سکتا، مونسون کا موسم ہے، کچھ بھی ہو سکتا ہے جی، ہو سکتا ہے کہ صبح سے بھی زیادہ تیز بارش برس جائے۔ البتہ کل کے لیے بھی یہ پیشگوئی ہے، پرسوں کے لیے بھی 10 تاریخ تک کہ لاہور کا موسم اسی طرح رہے گا کہ کبھی بارش اور کبھی دھوپ، اور یہ کھیل جو ہے وہ چلتا رہے گا، نہ صرف لاہور میں بلکہ پنجاب کے متعدد دیگر شہروں میں بھی۔ اور جب یہ سسٹم جو پریویل کر رہا ہے ختم ہوگا تو اس کے بعد ایک نیا سسٹم موجود ہوگا کہ اس مرتبہ پنجاب میں 50 سے 60% زیادہ بارشوں کے امکانات ظاہر کیے گئے ہیں۔ سو ذہنی طور پر تیار رہیے گا کہ موسم کسی بھی وقت کوئی بھی رنگ اپنا سکتا ہے۔ جی بہت شکریہ سہیل۔ لاہور میں بارش تو تھم گئی مگر پانی کی نکاسی کا عمل شروع نہ کیا جا سکا۔ بارادری پارک میں بارش کے پانی میں بچوں کی کھیل کود۔ شہری کہتے ہیں جب بارش ہوتی ہے پارک میں 2 سے 3 فٹ پانی جمع ہو جاتا ہے۔ تفصیلات جانتے ہیں اس رپورٹ میں۔ صوبائی دارالحکومت میں بارش کے بعد حبس کی شدت میں اضافہ ہو گیا۔ کم سے کم درجہ حرارت 26 جبکہ زیادہ سے زیادہ 31 ڈگری سینٹی گریڈ تک رہا۔ محکمہ موسمیات کے مطابق وقفے سے بارش برسنے کا سلسلہ جاری رہے گا۔ دوسری جانب بارش کے باعث شہر کے نشیبی علاقے زیر آب آ گئے۔ بارادری پارک میں بھی بارشی پانی میں بچوں کی کھیل جاری رہی۔ شہریوں کا کہنا ہے جب بھی بارش ہوتی ہے پارک میں 2 سے 3 فٹ پانی جمع ہونے سے مشکلات کا سامنا کرنا پڑتا ہے۔ محکمہ موسمیات کے مطابق مونسون کا دوسرا سپیل جمعرات تک جاری رہے گا۔
مونسون میں خستہ حال عمارتیں انسانی جانوں کے لیے خطرہ بن گئی. اندرون لاہور سمیت شہر کے 9 ٹاؤنز میں خستہ حال عمارتوں کا انکشاف ہوا. سروے کے مطابق 84 خستہ حال عمارتیں موجود ہیں. مزید تفصیلات جانتے ہیں عمران اکبر کی اس رپورٹ میں. مونسون کا اسپیل جاری جبکہ شہر میں غیر محفوظ عمارتوں کی بھرمار. انتظامی سروے رپورٹ کے مطابق داتا گنج بخش ٹاؤن میں 42, سمن آباد میں 13, شالامار میں 3, راوی زون میں 13 عمارتیں خطرناک, باغا زون میں 10, عزیز بھٹی زون میں 3 عمارتیں خطرناک. لاہور میں مجموعی طور پر 84 غیر محفوظ عمارتوں کا انکشاف ہوا. سروے کے مطابق لاہور میں غیر محفوظ پرائیویٹ عمارتوں کی تعداد 69 ہے, سرکاری عمارتوں کی تعداد 15 ہے, 68 عمارتیں گھریلو جبکہ 16 عمارتیں صنعتی استعمال میں ہیں. انتظامیہ کے مطابق اخبارات میں اشتہارات کے ذریعے بھی لوگوں کو آگاہ کیا جاتا ہے کہ عمارات کو فوری خالی کیا جائے. اسسٹنٹ ڈائریکٹر والڈ سٹی اتھارٹی کے مطابق والڈ سٹی میں گزشتہ سال 600 خستہ حال عمارتوں کی نشاندہی ہوئی. 400 عمارتیں مکمل طور پر مرمت کروا لی گئی ہیں. 130 عمارتیں والڈ سٹی نے اپنے وسائل جبکہ 270 مکینوں کے ساتھ مل کر ٹھیک کرائی گئیں. والڈ سٹی میں 12 سے زائد عمارتیں انتہائی مخدوش ہیں جنہیں خالی کرا لیا گیا. ڈی سی لاہور سید موسیٰ رضا کا کہنا تھا کہ مونسون کے پیش نظر خطرناک عمارتیں خالی کرنے کے نوٹسز جاری کیے گئے. کیمرامین بابر ریاض کے ہمراہ عمران اکبر، لاہور نیوز. گڑھی شاہوں کا علاقہ عبدالکریم روڈ مسائل کا گڑھ بن گیا. جگہ جگہ پر موجود گڑھیں اور شگاف روزانہ کی بنیاد پر حادثات کا باعث بننے لگے ہیں. انتظامیہ سرے سے غائب علاقہ مکین اذیت سے دوچار ہے. مزید کیا صورتحال ہے جان لیتے ہیں نمائندہ لاہور نیوز مبین حیدر سے. مبین بتائیے گا. بالکل یہ صورتحال ہے. اس وقت ہم لوگ عبدالکریم روڈ کے اوپر ہی موجود ہیں اور روڈ کی صورتحال اس قدر ناقص اور خستہ ہے کہ جگہ جگہ پر روڈ پر جو ہے شگاف موجود ہیں. جگہ جگہ سے جو ہے سڑک خراب. اگر میرا کیمرمین زہیب خان آپ کو دکھایا تو آپ دیکھ سکتے ہیں کہ جگہ جگہ پر جو ہے یہاں پر ہمیں کیچڑ نظر آئے گا, یہاں پر ہمیں جو ہے شگاف نظر آئیں گے. ہمیں جو مین ہول ہیں ان کے ڈھکن یہاں پر جو ہیں بہت ساری جگہ پر غائب ہیں, بہت ساری جگہ پر پراپر گڑھے پر چکے ہیں, جس کی وجہ سے یہاں پہ ٹریفک بھی دباؤ کا شکار رہتی ہے. شہریوں کو بھی کافی مشکلات کا سامنا رہتا ہے. اس کے ساتھ ان کا کہنا ہے کہ کاروباری معاملات اور کاروباری سرگرمیاں جو ہیں وہ بھی یہاں پر کافی شدید متاثر رہتی ہیں. یہاں کے اہل علاقہ کا کہنا ہے کہ متعدد مرتبہ جو ہے متعلقہ حکام کو, انتظامیہ کو جو ہے نوٹیفائی کیا گیا, لیکن ابھی تک جو ہے کسی قسم کا کوئی ایکشن نہیں لیا گیا. انتظامیہ کے کان پر جو ہے جوں تک نہیں رنگی اور جو مسئلہ ہے یہ جوں کا تو یہاں پر گزشتہ ایک عرصہ دراز سے موجود ہے. کاروباری معاملات خراب ہو رہے ہیں, معاملات زندگی جو ہے روا رکھنا یہاں پر جو کاروباری حضرات کے لیے جو ہے وہ مشکل ہوتا جا رہا ہے. لیکن اس کے باوجود بھی کسی قسم کا کوئی سدباب نہیں کیا جا رہا. اب دیکھنے یہ کس حد تک جو اس پر ایکشن لے کر جلد از جلد اس بات کو ٹھیک کر کے علاقے کو ریلیف دی جائے گی. مبین بہت شکریہ. اپوزیشن لیڈر ملک احمد خان بچر کا کہنا ہے اسپیکر کا پنجاب اسمبلی کی کارروائی کو باہر لے کر جانا مناسب نہیں. نعرے لگانے پر ارکان کو معطل کیا جا سکتا ہے. ڈی سیٹ نہیں, ہم پہلے جھکے تھے نہ اب جھکیں گے. 10 جولائی سے اپنا اجلاس سڑکوں پر لگائیں گے. رپورٹ کر رہے ہیں عبدالقادر. پریس کلب میں اپوزیشن لیڈر پنجاب اسمبلی ملک احمد خان بچر کی پریس کانفرنس. کہتے ہیں اسپیکر کا پنجاب اسمبلی کی کارروائی کو باہر لے کر جانا مناسب نہیں. فرد واحد کے خلاف بولنے پر ہمارے 26 ارکان کو زیر تاب لایا جا رہا ہے. اسمبلی میں احتجاج ہمارا حق ہے, یہ ہماری ڈائریکشن پر کیا گیا. نعرے بازی دونوں طرف سے ہوئی, فوٹیج چلا کر دیکھ لیتے ہیں. نعرے لگانے پر ارکان کو معطل کیا جا سکتا ہے, ڈی سیٹ نہیں. میں بار بار یہ کہہ رہا ہوں اسپیکر صاحب کو کہ ڈسکوالیفیکیشن اور سسپینشن میں فرق ہے. آپ جو کل مثالیں دے رہے تھے جناب, آپ مثالیں دے رہے تھے ایک مختلف انوائرمنٹ کی. یہ اسمبلی کی پروسیڈنگ کا معاملہ ہے. یہ جو کچھ بھی ہوا ہے اسمبلی کی پروسیڈنگ میں ہوا ہے. جناب اسپیکر آپ ملٹی میڈیا چلوا لیں, ایک طرف ہم چلوا لیتے ایک طرف ان کا چلوا لیں. اور میں یہ سمجھتا ہوں کہ اس دلدل میں پھنس رہے ہیں آپ, ایم پی ایس کے ساتھ ظلم کر رہے ہیں سب. اپوزیشن لیڈر ملک احمد خان بچر نے کہا کہ ہمارے 26 ایم پی ایز نہیں بلکہ 107 ایم پی ایز ہیں. آپ اسمبلی میں اپوزیشن کی نشستیں خالی دیکھنا چاہتے ہیں, ہم اپنے ساتھیوں کے بغیر ایوان میں نہیں جائیں گے. اسپیکر پنجاب اسمبلی کسی کے ذاتی مفادات کے لیے یہاں نہیں بیٹھے. اسپیکر صاحب آپ ہاؤس کے اسپیکر ہیں, اپنے رویے پر غور کریں. اور میں یہ سمجھتا ہوں کہ ان کا اگر دل ہے کہ اپوزیشن کے بینچز خالی رہیں تو خالی رہیں گے. ہم نہیں جائیں گے اپنے ساتھیوں کے بغیر. اور چاہے ہمارے 26 ممبر ہوں, چاہے 106 ہوں, چاہے قومی اسمبلی کے ممبر ہوں, انہوں نے 1.5-2 سال لگا لیا, ہمارے بندے نہیں ٹوٹے. اور آپ اگر یہ ایک چیز میں ادھر آپ کو یہ وضاحت کرتا جاؤں, بار بار جو کہا جاتا ہے کہ پنجاب سے تحریک کمزور ہوتی ہے, پنجاب سے تحریک کبھی بھی کمزور نہیں ہوئی. 2 سال ہو گئے پنجاب تحریک کے اندر ہے.
अपोजिशन लीडर मलिक अहमद खान बचर का मजीद कहना था कि हम बातचीत के लिए हमेशा तैयार रहते हैं। जुमेरात 10 जुलाई से हम अपना इजलास सीढ़ियों पर असम्बली लगाएंगे। कैमरामैन बिलाल अहमद के साथ अब्दुल कादिर, लाहौर न्यूज़। इब्राहिम अकॉर्ड पर दस्तखत या इसराइल को तस्लीम किया गया तो भरपूर मज़ामत होगी। अमीर जमात इस्लामी हाफिज़ नईमुर रहमान कहते हैं कि सब पर वाज़े करते हैं कि अमरीका की खुशनुदी के लिए इसराइल को तस्लीम न करें। भारत से जंग जीत गए, लेकिन ट्रंप और वज़ीर आज़म बताएं कश्मीर और पानी के मसले पर सालसी कहाँ है। मंसूरा लाहौर में प्रेस कॉन्फ्रेंस करते हुए अमीर जमात इस्लामी ने कहा, इसराइल दहशतगर्द रियासत है, हमास की जदोजहद जायज़ और जेनेवा कन्वेंशन के मुताबिक है। गजा में नस्लकुशी की जा रही है। हाफिज नईमुर रहमान ने कहा कि दुनिया की जमहूरियत के अलंबरदार बताएं इलेक्शन जीतने वाली हमास को हुकूमत क्यों नहीं बनाने दी गई। ये दहशतगर्दी का मामला है, ये जेनोसाइड का मामला है, ये रेसिज्म है, ये ज़ायनिज़्म है, जिसके खिलाफ मुज़ाहिमत अपना फ़र्ज समझते हैं हमास और फ़लस्तीन के लोग। और अक़वाम मुत्तहिदा का जो चार्टर है, आप रेजोल्यूशन उठाकर देख लीजिए 3314 जनरल असम्बली की, आप आर्टिकल 14 उठाकर देख लीजिए जेनेवा कन्वेंशन का, जिसमें वाज़े तौर पर यह बात लिखी हुई है कि किसी जगह पर अगर कोई फ़ौज काबिज़ हो जाएगी तो मुसल्लह जिद्दोजहद की जाएगी। अमीर जमात इस्लामी ने कहा, हमारी अफवाज ने भारत को शिकस्त दी है। भारत और इसराइल दहशतगर्द रियासतें हैं। अमेरिका के दोस्त इसराइल और भारत जब जंग हारने लगते हैं तो ट्रंप साजिशें करवाने पहुंच जाता है। हमारे हुक्मरान अमेरिका के खुशनुदी के लिए बयानात देते हैं। जब उसका दोस्त पिटने लगता है, चाहे भारत हो या इसराइल, तो वो सीज़ फायर करके ये ऐलान करता है कि मैं अमन का बहुत बड़ा दाई हूँ। और चापलूस किस्म के लोग पाकिस्तानी हुक्मरानों जैसे, वो उसे नोबेल इनाम के लिए नामजद करने की बात भी करने लगते हैं। हाफिज नईमुर रहमान ने कहा, मुल्की मसाइल का वाहिद हल 1973 के आइन में है। आइन का हुलिया तरमीम करके बिगाड़ा जा रहा है। अशेख और अनोश के दाम फिर से बेलगाम हो गए। इंतजामिया के ऑफिसर रेट लिस्टें जारी करके गायब हो गए। ब्रॉयलर मुर्गी की बदस्तूर ऊंची उड़ान से शहरी शदीद परेशान हो गए। सब्जियों और फलों की महंगाई भी कम नहीं हो रही। रिपोर्ट कर रहे हैं अब्दुल कादिर। अशिया खुरानोश की कीमतें ऊपर जाने का सिलसिला ना रुक सका। शहरियों के लिए किचन चलाना मुश्किल। ब्रॉयलर गोश्त मजीद 20 रुपए महंगा, रेट 495 रुपए फी किलो मुकर्रर। बाजारों में ब्रॉयलर गोश्त 500 रुपए फी किलो से जायद कीमत पर बिक रहा है। अंडों की कीमत में भी मजीद 1 रुपए इजाफा, रेट 250 रुपए दर्जन हो गया। बारिशें शुरू होते ही टमाटर की किल्लत में गैर मामूली इजाफा। टमाटर चंद रोज में 200 रुपए फी किलो हो गए। सरकारी रेट लिस्ट में 2 सब्जियां मजीद महंगी। शहर की मार्केटों में लीमू और टिंडे 400, बैंगन 150 रुपए फी किलो फरोख्त, करेले 160, फूल गोभी 180, भिंडी 200 और घिया कद्दू 400 रुपए फी किलो बिक रहा है। शहरी कहते हैं कि ब्रॉयलर और सब्जियों के दाम कहां पहुंच गए, लेकिन कोई कंट्रोल करने वाला नहीं। ब्रॉयलर तो सर अब खा भी कोई नहीं रहा, बाइकाट भी चल कर रहे हैं लोग, तो मगर फिर भी वो 500-600 से काम नहीं। रेट लिस्ट पे कुछ लिखा है, हर एक के दुकानदार का अपना अपना रेट है। कम से कम हंडी के लिए तो अब बहुत मुश्किल हो गया है। इतनी महंगाई हो गई है। चंद दिनों में टमाटर पहले 30-40 रुपए थे, अब 200 से भी कम मिल नहीं रहे। दूसरी तरफ बाजारों में सेब, केला, आड़ू, आम और दीगर फल इतने महंगे बेचे जा रहे हैं जिन्हें खरीदने के लिए शहरी अपनी जेबें टटोलते रह जाते हैं। आईजी पंजाब डॉक्टर उस्मान अनवर का कहना है कि जुराइम के मुकम्मल तौर पर खात्मे के लिए सीसीडी बताया गया है और सीसीडी ने बहुत कम अरसे में खुद को मनवा लिया है। पुलिस मुकाबलों वाली बात ज़्यादातर मीडिया पर आ जाती है। तफसीलात जानते हैं इस रिपोर्ट में। आईजी पंजाब डॉक्टर उस्मान अनवर की लाहौर न्यूज़ से खुसूसी बातचीत। कहते हैं कि वज़ीर आला पंजाब ने शहरियों से जराइम को कम करने का वादा किया था। जराइम के मुकम्मल खात्मे के लिए क्राइम कंट्रोल डिपार्टमेंट बनाया गया। सीसीडी ने बहुत कम अरसे में खुद को मनवा लिया है। पुलिस मुकाबलों वाली बात ज्यादातर मीडिया पर आ जाती है। सीएम साहबा ने लोगों से वादा किया था कि डेवलपमेंट के कामों को हम कई गुना बढ़ाएंगे, वो पूरा किया, और क्रिमिनल एक्टिविटीज़ को इसको हम कम करके दिखाएंगे। इस पे हमने बहुत कोशिश की, डीपीओ ने भी कोशिश की, सीटीडी ने, हम कामयाब भी रहे। लेकिन जो ड्रास्टिक रिडक्शन इन क्राइम है, इसके लिए पकड़ना भी ज़रूरी है मुजरिम को, और उसको कैफरे किरदार तक पहुंचाने के साथ साथ उसको प्रोसिक्यूशन करना, सज़ा दिलवाना ज़रूरी है। ये जो मुकाबले वाली बात है ज़्यादातर टीवी पे, मीडिया पे आ जाती है, लेकिन बहुत बड़ी तादाद में सीसीडी ने बंदों को गिरफ्तार भी किया है, बहुत बड़ी तादाद में उनको प्रोसिक्यूट भी कर रही है। आईजी पंजाब डॉक्टर उस्मान अनवर ने कहा, सीसीडी ने बहुत कम अरसे में कई इश्तिहारियों को पकड़ा। सीसीडी ने इश्तिहारियों के चालान भी अदालतों में भिजवाए हैं। जो लोग शहरियों के लिए खौफ की लामत थे, उन्हें कैफरे किरदार तक पहुँचाया जा रहा है। बाहर बैठ कर भत्ता मांगने वालों
को भी अब हम पकड़ कर ला रहे हैं। CCD को बनाने में CCPO लाहौर, DIG मलिक लियाकत और DIG इमरान कीश्वर ने बहुत अच्छा काम किया। रूरल एरियाज में जो खौफ की लामत थे लोग, उनको उन्होंने कैफरे किरदार तक भी पहुँचाया है और हम इंशाअल्लाह ताला कानून के अंदर रहते हुए, दायरे में रहते हुए लोगों को एक बेटर पंजाब, सिफर पाकिस्तान दे रहे हैं। IG पंजाब ने मजीद कहा, एडिशनल IG CCD सुहेल जफर चट्ठा और उनकी पूरी टीम बहुत अच्छा काम कर रही है। कैमरा टीम के हमरा मुदस्सिर हुसैन, लाहौर न्यूज़। स्कूलों का 40 अरब रुपए का डेवलपमेंट प्रोग्राम सुपरवाइज करने के लिए सब इंजीनियर्स भर्ती करने का फैसला किया गया है। हर जिला की एक तहसील में सब इंजीनियर भर्ती किया जाएगा। स्कूलों का डेवलपमेंट प्लान सुपरवाइज करने के लिए सब इंजीनियर्स भर्ती करने का ये फैसला किया गया है। लाहौर समेत सूबे के तमाम अजला में इंजीनियर और सब इंजीनियर्स रखे जाएंगे। लाहौर में 5 सब इंजीनियर्स रखे जाएंगे। सब इंजीनियर तरक्याती कामों को सुपरवाइज करेंगे। तमाम सब इंजीनियर्स कॉन्ट्रैक्ट पर भर्ती किए जाएंगे, जबकि तरक्याती काम ख़त्म होने के बाद कॉन्ट्रैक्ट ख़त्म कर दिए जाएंगे। महकमा स्कूल एजुकेशन आने वाले दिनों में इश्तिहार देगा। चाइल्ड प्रोटेक्शन ब्यूरो और निजी ट्रस्ट के माबैन MU पर दस्तखत। MU के तहत चाइल्ड प्रोटेक्शन ब्यूरो में परवरिश पाने वाली 18 साल से ज़ायद उम्र की बच्चियों को निजी ट्रस्ट में रेफ़र किया जाएगा। चेयरपर्सन चाइल्ड प्रोटेक्शन ब्यूरो और चेयरपर्सन निजी ट्रस्ट ने MU पर दस्तखत किए। सारा अहमद का कहना था कि MU के तहत रेफ़र की गई बच्चियों को निजी ट्रस्ट की जानिब से रहाइश, तालीम और दीगर सहूलियात फ़राहम की जाएंगी। निजी ट्रस्ट बच्चियों को पेशा वराना तरबियत और नफ्सियाती मामलत फ़राहम करेगा। चाइल्ड प्रोटेक्शन ब्यूरो और निजी ट्रस्ट बच्चियों के तहफ़्फ़ुज़ और बहाली के लिए डाटा शेयरिंग करेंगे। MU के तहत चाइल्ड प्रोटेक्शन ब्यूरो में 18 साल से ज़ायद उम्र की बच्चियों की महफूज मुंतकली को यकीनी बनाया जाएगा। कम उम्र शादियों पर पाबंदी के कानून के खिलाफ दरख्वास्त फेडरल शरीयत कोर्ट के रजिस्ट्रार ऑफिस ने दरख्वास्त पर एतराज़ात आयद कर दिए। शहरी ने अदालत से कानून को कलअदम करार देने की इस्तदा की है। फेडरल शरीयत कोर्ट में कम उम्र शादियों पर पाबंदी के कानून के खिलाफ दरख्वास्त। शरीयत कोर्ट के रजिस्ट्रार ऑफिस ने शहरी की दरख्वास्त पर एतराज़ात आयद कर दिए। दरख्वास्त शहरी शहजादा अदनान ने अपने वकील मुदस्सिर चौधरी के तवस्सुत से दायर की। रजिस्ट्रार ऑफिस के मुताबिक दरख्वास्त के साथ दरख्वास्त गुजार का शनाख्ती कार्ड और कानून की दस्तखत शुदा कॉपी मुंसलिक नहीं। दरख्वास्त पर तमाम वकला के दस्तखत भी मुकम्मल मौजूद नहीं। दरख्वास्त गुजार एतराज़ात दूर करके दोबारा दरख्वास्त दायर कर सकता है। शहरी शहजादा अदनान का दरखास्त में मौकिफ था कि चाइल्ड मैरिज इंस्ट्रूमेंट एक्ट कुरानो हदीस और आइन के खिलाफ बनाया गया। इस कानून में कैद बामुशक्कत जैसी सजा न सिर्फ गैर शरई है बल्कि आइन के भी मुनाफी है। दरखास्त गुजार शहरी ने विफाकी शरई अदालत से इस्तदा की कि कम उम्र शादियों पर पाबंदी के कानून को कलअदम करार दिया जाए और रियासत को इस कानून के तहत मुकदमा दर्ज करने से रोका जाए। गुजरांवाला में खातून के अगवा का मामला। लाहौर हाईकोर्ट ने अगवा के मुलजिम की बाधिस गिरफ्तारी जमानत मंजूर कर ली। हाईकोर्ट के जस्टिस शहबाज रिजवी ने मुलजिम हसन रजा की दरख्वास्त जमानत पर समाअत की है। मुलजिम के वकील का मौक़िफ़ था कि दरख्वास्त गुजार को गुजरांवाला पुलिस ने खातून के अगवा केस में गिरफ्तार किया। हालांकि दरख्वास्त गुजार अक्टूबर 2024 से जेल में कैद है और उसका मुकदमे में कोई किरदार नहीं। वाक़े के वक्त पुलिस को किसी किस्म की एमरजेंसी कॉल नहीं की गई है। वाक़े की पुलिस को 27 घंटे बाद रिपोर्ट मुकदमे की शफाफियत पर सवाल उठाती है। अदालत आलिया ने मुलजिम की दरख्वास्त जमानत बाद इस गिरफ्तारी मंजूर कर ली। नौजवान का कत्ल केस। लाहौर हाईकोर्ट ने कत्ल के मुलजिम की दरख्वास्त जमानत बाद इस गिरफ्तारी मंजूर कर ली। लाहौर हाईकोर्ट के जस्टिस तारिक सलीम शेख ने मुलजिम राना तलाल की दरख्वास्त जमानत पर समाअत की है। मुलजिम का मौक़िफ़ था कि दरख्वास्त गुजार के खिलाफ थाना गढ़ महाराजा पुलिस ने 2024 में कत्ल का मुकदमा दर्ज किया। दरख्वास्त गुजार पर इल्ज़ाम था कि उसने जाहिद अब्बास को खंजर मारकर कत्ल किया, जबकि मेडिकल रिपोर्ट के मुताबिक मकतूल की मौत खंजर लगने से नहीं बल्कि सर पर डंडा लगने से हुई। वकील ने अदालत को बताया कि खंजर का ज़ख़म मोहलिक साबित नहीं हुआ, जिस पर अदालत आलिया ने मुलजिम राना तलाल की ज़मानत बाद इस गिरफ्तारी मंजूर कर ली। FIA की जानिब से एक्सियन SDO शाहपुर और एक्सियन MNT के खिलाफ मुकदमे का इंदराज। लेस्को इंजीनियर्स एसोसिएशन ने वापडा हाइड्रो इलेक्ट्रिक वर्कर्स यूनियन के साथ लेस्को हेडक्वार्टर्स में एहतजाज किया। लेस्को इंजीनियर्स का कहना था पर्चा वापस ना हुआ तो लेस्को ऑपरेशन बंद करके एहतजाज का दायरा कार बढ़ाएंगे। तफसीलात बता रही हैं फ़ाहद अमीन।
लेस्को अफसरान के खिलाफ FIA की जानिब से मुकदमा दर्ज करने के खिलाफ पाकिस्तान वापडा हाइड्रो इलेक्ट्रिक वर्कर्स यूनियन और इंजीनियर्स एसोसिएशन का लेस्को हेडक्वार्टर में एहतजाज। मुजाहिदीन की FIA के खिलाफ शदीद नारेबाजी, मुकदमा फौरी खारिज करने का मुतालबा किया। लेस्को इंजीनियर्स का कहना था कि फ्लोर मिल्स की बिजली चोरी पकड़ने पर FIA ने लेस्को अफसरान पर ही मुकदमा दर्ज कर लिया। एक्शन शाहपुर और SDO समेत मुतअद्दिद अफसरान पर FIR दर्ज करवा दी गई। फ्लोर मिल्स मालिक इससे कबल भी मुतअद्दिद बार बिजली चोरी में पकड़ा जा चुका है। फ्लोर मिल्स में फर्नेस चलाकर करोड़ों रुपए की बिजली चोरी कर रहा था। फ्लोर मिल्स को मीटर डाउनलोड करवा के 2 करोड़ रुपए का डिटेक्शन बिल डाला गया। यहाँ पे फ्लोर मिल का कनेक्शन है और उस पे फर्नेस चल रही थी और जो बिजली चोर यहाँ से पकड़ा गया है उस बिजली चोर के और भी लेस्को की मुख्तलिफ जगहों पर मुकदमात हैं। उसके जो सहूलत कार वहाँ से फैक्ट्री से पकड़े गए हैं उन्होंने कन्फेशन भी की है कि हम यहाँ पे बिजली चोरी करवाते थे। उसके बावजूद अलमिया ये है कि जिन बिजली चोरों के ख़िलाफ़ हम मुद्दाई हैं वही बिजली चोर अपना असर व रसूख इस्तेमाल करके FIA चले जाते हैं और वहाँ पे वो हमारे ख़िलाफ़ मुद्दाई बन जाते हैं और वहाँ पे हमारे खिलाफ मुद्दाई बन के हमारे ही खिलाफ FIR करवा दी है। वापडा हाइड्रो इलेक्ट्रिक वर्कर्स यूनियन के जनरल सेक्रेटरी खुर्शीद अहमद का कहना था, महकमा बिजली के अफसरान और मुलाजमीन दिन रात एक करके बिजली चोरी रोक रहे हैं। इस तरह मुकदमा दर्ज होना किसी सूरत काबिल कबूल नहीं। बजाय इन लोगों को अप्रिशिएट देने के बड़े अफसोस की बात है जो बिजली चोर से उन्होंने बिजली को हमारे खिलाफ झूठा केस बना दिया। इंजीनियर्स एसोसिएशन का कहना था कि FIA के झूठे पर्चे के खिलाफ अदालत से रुजू करेंगे। पर्चा वापस ना हुआ तो लेस्को ऑपरेशन बंद करके एहतजाज का दायरा कार बढ़ा देंगे। कैमरामैन बाबर रियाज के साथ फहद अमीन, लाहौर न्यूज़। LPG दुकानदारों के खिलाफ क्रैकडाउन और पंजाब डिस्ट्रीब्यूटर्स ने 14 जुलाई को एहतजाज का ऐलान कर दिया। सदर पंजाब अब्दुल्ला महमद कहते हैं कि दुकानदारों का मौशी कत्ल किया जा रहा है। हुकूमत जो SOPs बनाए इस पर अमल दरामद करेंगे। तफसीलात के लिए फहद अमीन की ये रिपोर्ट देखिए। लाहौर में प्रेस कॉन्फ्रेंस करते हुए आल पंजाब LPG डिस्ट्रीब्यूटर्स एसोसिएशन के सदर अब्दुल्ला खान मोहम्मद ने कहा, जिला इंतजामिया और दीगर इदारे LPG दुकानदारों के खिलाफ बिला वजह क्रैकडाउन कर रहे हैं। दुकानदार की तजलील की जा रही है। हम ये चाहते हैं कि उस पॉलिसी की भी रिवीजन हो और LPG डिकेंडी के लिए भी कोई ज़ाब्ता अखलाक बनाया जाए। हम बदकिस्मती से ज़िली इंतज़ामिया के साथ मीटिंग्स के बावजूद, क्योंकि वो हमारी सुनवाई नहीं कर रही, हमारी बात नहीं मान रही, हमें 6 महीने से इतने मसाइल के हम शिकार हैं, 6 महीने से इतने हमें मसले हैं कि हम आपको बता नहीं सकते। चेयरमैन मियां अजमल और वाइस चेयरमैन गुलाम मुस्तफ़ा का कहना था कि 14 जुलाई को नासिर बाग में एहतजाज करेंगे। हमारी बात ना सुनी गई तो एहतजाज का दायरा कार बढ़ा देंगे। अभी हम जो 1 टन गैस लेकर आ रहे हैं उसका हम रेंट दे रहे हैं 22,000। ओगरा ने रेट लिस्ट के ऊपर लिखा है 8,000। मुझे बताएं कि 8,000 और 22,000 में कितना फ़र्क है। अभी 2016 के अखराजात शामिल किए गए हैं ना, 2025 से अखराजात शामिल किए हैं और ओगरा मानती है चीज़ को। ओगरा ने लिख के मिनिस्ट्री को भी भेजा हुआ है, हम मिनिस्ट्री के पास भी गए हैं, हमें उन्होंने मीटिंग कॉल भी की है पर उसको दुरुस्त नहीं कर रहे। समझ से बाहर है कि हुकूमत किस तरफ लेके जाना चाहती है हमारे कारोबारी निज़ाम को। अरबों रुपया टैक्स GST से वसूल हो रहा है तो उसके बावजूद ये हमारे साथ नारवा सलूक किया जा रहा है। लिहाजा गुजारिश है कि 14 जुलाई को हम इकट्ठे हो रहे हैं, हमें सुना जाए। उनका कहना था कि हम नासिर बाग में एहतजाज करेंगे। दुकानदार अब दुकानें बंद करके अपने घरों में शिफ्ट हो रहे हैं। 28 लाख रुपए लगाकर SOPs पूरे किए, इसके बावजूद कार्रवाइयां जारी हैं। कैमरामैन बाबर रियाज के साथ फहद अमीन, लाहौर न्यूज़। खबर दें आपको, ANF की मनशियात स्मगलिंग के खिलाफ कार्रवाइयां जारी हैं। 5 मुल्जिमान को गिरफ्तार कर लिया गया है। 25 लाख से जायद मालियत की 20 किलोग्राम मनशियात भी बरामद कर ली गई है। गिरफ्तार मुल्जिमान के खिलाफ इंसदाद मनशियात एक्ट के तहत मुकदमा दर्ज करके तहकीकात का आगाज़ कर दिया गया है। अहम खबर है जिसके हवाले से इस वक्त आपको बता रहे हैं। ANF की मनशियात स्मगलिंग के खिलाफ कार्रवाइयां जारी हैं। 5 मुल्जिमान को गिरफ्तार भी कर लिया गया है और 25 लाख से ज़ायद मालियत की 20 किलोग्राम मनशियात बरामद कर ली गई है। गिरफ्तार मुल्जिमान के खिलाफ इंसदादे मनशियात एक्ट के तहत मुकदमा दर्ज करके तहकीकात का आगाज़ कर दिया गया है। 25 लाख से ज़ायद मालियत की 20 किलोग्राम मनशियात बरामद कर ली गई है। ANF की मनशियात स्मगलिंग के खिलाफ ये कार्रवाइयां जारी हैं। 5 मुल्जिमान को गिरफ्तार कर लिया गया है। गिरफ्तार मुल्जिमान के खिलाफ इंसदाद मनशियात एक्ट के तहत मुकदमा दर्ज करके तहकीकात का आगाज़ कर दिया गया है। आपको बता रहे हैं ANF की मनशियात स्मगलिंग के खिलाफ ये कार्रवाइयां जारी हैं। 5 मुल्जिमान को गिरफ्तार कर लिया गया है। 25 लाख से ज़ायद मालियत की 20 किलोग्राम मनशियात भी बरामद कर ली गई हैं। गिरफ्तार मुल्जिमान के खिलाफ इंसदाद मनशियात एक्ट के तहत मुकदमा दर्ज करके तहकीकात का आगाज़ कर दिया गया है।
फिल वक्त इतना ही।